जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। ते रामचरित मानस ला हमन ला देवइया कोन हे वो? रमेश्वरी हे? मार गारी खवाहूं। पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती अमर होई तो होई, हमन ला तरे के उपाय दे दे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी वो कथा ल नी बतातिस, त आज जगह जगह कथा होतिस का? शंकर जी के देन, पार्वती मैया कृपा। सुंदर पार्वती मैया 10 साल बाद जागे शिव जी महाराज गा, अउ 10 साल बाद जागी तब कहे लगे पार्वती, हाँ, हे नी, ते मोर अर्धांगिनी अस, तोर मन में संशय मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जगत पावनी गंगा ए, वो चैलेंज कर रहिस ओला, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। त कते गंगा? ये मानस गंगा। कैसे? हाँ, वो शंकर जी के जटा ले निकले हे, अब ये अभी कथा होत हे, शिव जी के हृदय से निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? वो गंगा गिर देतिस त ये होतिस, हे नी? हाँ, वो बंद रथे तब ये चलथे। ये बात हे दादा, अब पहली वो गंगा गिर गे रहा रे, सब कचरा वचरा धोन दे गए, हे नी? धोवा गे तहन कथा ये शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दोनों गंगा शिव जी से प्रदान हो हे। पार्वती मैया कथे महाराज, मोला शादी करके नाने 10-10 साल हो गे, हाँ, मोला प्रेम नहीं करत ते शादी कान करे महाराज। शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठियाते, तोला मैं प्रेम नहीं करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना। जो पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? वो काकर लइका हे, खड़े हे, बइठ, कहाँचो जाबे का? ये उठत हे एक झन अउ। हव, अब कइसे करबे? लइका मन खाए पिए रथे, बेरा ल कुबेरा। हम उसने वाला होही त लेके जाओ कहा। यहाँ महफिल में गड़बड़ झन होय, नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती कहे लगे, हम 10-10 साल कइसे भोगेन तेला हम जानबो महाराज। तोला घाम लागे, न प्यास लागे, न ठंडा लागे, न बरसात की चिंता। ये बर रुख के खाल्हे में बइठ गे, हम नारी जात कइसे समय बिताएन तेला हम जानबो। वो खोर्रा म जान, उहाँ पानी चुहे, वो खोर्रा म जान, सलसल पल पल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश में? कइसे? अब तोला ठंडा लागे, घाम लागे, त का चीज हे तेला त बतावो। अइसे किहिस नी, चल दई पिकनिक लेग हमला किहिस। नावा नेवा नी ना आय, अउ नावा नेवा नी ना आथे तहू मन घूमथे। मान लो हमर डहर ले ही ते मन चल ना, दुधावा बांध ला देखाबे त तो। कइसे? अउ बांध में झपही, अउ कई झन गंगरेल डहर जही, कई झन डोंगरगढ़ चल देथे। कइसे? नावा नेवा नी ना आथे ते 15 दिन गुपचुप खाथे, मैं बता देथे। अउ बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, अउ 10 साल बीत गे त पार्वती, हाँ, घुमाय ल किहिस शिव जी ल चल, त नादिया बइला म बइठ के शिव जी भ्रमण करवात रहा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चले लगे नादिया बइला में, त सुंदर सुंदर जगह घुमाबे कहे रहा, त सबले पहिली पार्वती ल कहाँ लेगे शंकर जी ह? मसान गड्ढा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काकर खटिया परे हे दादा, हे नी, लुठी फेंका हे, जरहा लुठी, सिराना, गोदरी चद्दर, मरे हे तेकर मन। शिव जी ल कथे पार्वती महाराज, हम बने जगह घुमही केहेन दई, ते कहाँ नान दे इहाँ, काकर जरहा लुठी फेंका हे, टूटहा खटिया जरहा फेंका हे, इहिंचे नानबे वो। शिव जी कहे लगे पार्वती, अरे इही सबले बड़े उत्तम जगह हे, ते अयोध्या जात चाहे झन जास, काशी जात चाहे झन जास, कइसे? हाँ, जगन्नाथ जात चाहे झन जात, हे नी, लेकिन मरबे तब इहाँ तोला आना पड़ही, चाहे धर्मी हो चाहे पापी हो। एकरे सेती एला मुक्ति धाम कथे, अउ 24 घंटा मोर निवास इहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मंदिर में एक महीना पूजा करथे अउ शमशान में एक दिन पूजा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? उज्जैन महाकाल, एकरे सेती ओला महाकाल कथे। अउ आज भी चिता के राख अभिषेक होथे कहाँ? उज्जैन शिव जी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती भ्रमण करवात हे, सुंदर जहाँ सुंदर जगह दिखे, उहिंचे पार्वती अउ शिव जी रम जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मंदराचल पर्वत रहाय, ओकरे कंदर गुफा में निवास करे हे। 10 साल बाद पति जागे हे ना, अउ 10 साल बाद जागे हे, तब पत्नी सेवा करत हे शिव जी के। हाँ, सेवा करे लग गे, नारी के एके ठन धरम। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी धर्म हे पति चरण सेवा करना। सुंदर माता मर्यादा से मुंह ढांके हे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ये मुंह ला अइसे ढांकना, एकरे सेती आप मन ला देवी कथे। एला बंद कर दे। ए डहर ले त आथे अउ कतक। अइसे मुंह ढांकना हे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। कइसे? अब गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रहिथे गड़प ले, बिजली खंभा में झपा जाय। अत्ता नावा नेवा, आठे दिन होई तहन अतका, टंगाथे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे गा, बांस पतर में अउ हे, कई झन आए नहीं। चल न या, वहाँ कुड़ेरा वाला आते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनिता आज कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के प्रथम धर्म हे पति के चरण सेवा करना, गोड़ हाथ लगड़े करो कहा। कइसे? हाँ, त आजकल कहाँ पाबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती मैया शिव जी के चरण सेवा करे लग गे। पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र में बंधे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में सब देवता मन सकला गे ददा। सुंदर पार्वती अउ शिव जी दाम्पत्य सूत्र बंधे हे, पति अउ पत्नी। हाँ, दाम्पत्य सूत्र में कक्ष में सेवा करत हे पार्वती मैया। उही समय में देवता मन सकला गे। देवता मन कथे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन यार। अब ये लइका के पता न कहीं पता। शिव जी के बिहाव कार करे हे, तारकासुर अत्याचारी हे। अउ शंकर जी के बेटा होही ते शिव, हे नी, वो तारकासुर ल मारही। त एमन शादी ल कोन मन करवाए हे? देवता मन। हमन चंदा करके बर बिहाव करे। अउ 10-10 साल बीत गे, लइका के पता न कहीं पता। अउ वो लइका नी आही त मरे नहीं, अउ वो नी मरही त हमन ला दू चरही। त कइसे करबो? कथे, चलो शिव जी ल कबो। नी जान, एक झन ल भेजे रहेन भैया, चंचल ले लेसा गे। काम देवता लेसा नी गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला भेजबो? कथे, त ब्रह्म ऋषि मन ला तैयार करिन ओमन। सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले वो साधु मन 55 साल के बरोबर, लइका के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ला कथे, गुरुजी, तुही मन जाके शिव जी ल कहि देते, ओकरे पुत्र आही ते तारकासुर के, हाँ, हे नी, हाँ, नाश करही अउ त्रिलोक के, हाँ, शुभकामना बनही महाराज, कइसनो करके दया कर, तुही मन जाके शिव जी ल कहि देते। वो महात्मा मन कथे, अरे साधु ओकरे बर तो बने हे जी, धर्म के रक्षा करे बर। धरिन कमंडल खड़ऊ अउ चले लग गे कोन मन, साधु मन कहाँ? शंकर जी के दरबार। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्म ऋषि मन पहुंचे लग गे कहाँ? शिव जी के दरबार। त पार्वती अउ शंकर जी दाम्पत्य सूत्र में रत हे, पति अउ पत्नी कक्ष में बिना पूछे थोरे चल देबे रे भाई। बहू बेटा आराम करत हे, वो कक्ष में खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। त साधु मन ल का हे ददा, वो स्त्री अउ पुरुष में भेद नी जाने, वो एके बरोबर समझथे सब ला। सिया राम मैं सब जग जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिव जी के चरण सेवा करत हे, 10 साल बाद जागे हे ना शिव जी, तो पति के चरण सेवा करत हे। हाँ, दाम्पत्य सूत्र म रत हे, अउ साधु मन लइका के बरोबर नान नान पाँव बाजत हे। कइसे? अउ गिस हे, हाँ, जइसे गुफा म प्रवेश करिस नहीं, पार्वती देखिस ते शरमा गे। हाँ, साधु मन घलोक लजा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, अउ जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही। शिव जी कथे, का हो गे वो? कथे, वो कोन हे आहे ते? तोरेच करा आथे दुनिया भर के सब। शिव जी कथे, ओमन साधु हे, उसने साधुता म आगी धरा में। काकरो घर आथे, खांस खखार के नहीं आती, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जाई। शिव जी कथे, कोन रे मोला गारी खवाते? हरित गार, डमरू त्रिशूल, भगवा खर्री घलोक नहीं हे, हे नी? अउ चले लग गे शिव जी, आँखी ललिया हे, कोन हे मोला गारी खवाते? तब डमरू त्रिशूल धर के निकले लग गे। शिव जी देखिन आँखी ललियाय नहीं, देवता मन सब साधु मन ला घूम कर दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन प्रणाम करिन, हर हर महादेव, खुश रहो। अउ देवता मन ला देख के शिव जी के नेत्र ललिया हे। शिव जी कथे, अरे, एमन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नहीं हे? कइसे? देवता मन कथे, काला होश हवास कथस गा, इहाँ मार के मारे हमर होश गायब हो गे हे। क्या हो गया? कथे, तारकासुर हा, हे नी, त्रिलोक में हाहाकार मचा दे हे महाराज। कइसे? किस ले आए हो बोलो? कथे हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करे। 10-10 साल हो गे, लइका के पता न कहीं पता किहिस। शिव जी के दिमाग गरम हो गे गा। कइसे? शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? अइसे किहिस त एक झन आगू म रहय ते देवता कथे, तोरे लइका ह मारही कहिके आए हन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे लइका मारही कहिके आए हन किहिस। शिव जी के दिमाग गरम रहय, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहय देवता ते मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार? अइसे कहाथे। ओमन सही गोठियात बिचारा मन। कइसे? 7 महीना म सधौरी, 8 महीना म, हे नी? हाँ, 7 महीना म सधौरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहा। कइसे? हैं? 10 महीना में एक ठन लइका मइनसे मन के, 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या? कथे, जांवर जियय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानत। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका, कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कइसे? हैं? सूरा के, नायडू के, गा बरहा के, 16 ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।